अब एक देशभक्ति की रागनी कि एक फौजी जवान, जैसे हमारे शहीद प्रभु दयाल जी अमर शहीद हैं, ऐसा ही कोई फौजी जवान सीमा पर लड़ रहा है, दुश्मन की कई गोली शरीर में आकर के लग गई, एक गोली उसके सीने में आ लगी और उस गोली के लगने से उसने समझ लिया कि अब तू मातृभूमि के ऊपर कुर्बान होगा, बलिदान होगा। अपने और साथियों को अपने पास में बुलाता है कि भाई, मैं तो अब चंद मिनटों का तुम्हारे बीच में हूं, मेरा एक पत्र लिख दो और मेरे घर भिजवा देना। तो बोले के पत्र कैसे लिखें, अब यहां कलम तो है नहीं। के एक तिनका उठा करके और मुख मुख सी बात मेरी वर्दी पे लिख दो, बाद में उनको पत्र का रूप दे देना। मेरे लहू में डुबो करके और अपनी वर्दी पे लिख लो, कुछ मेरी वर्दी पे लिख लो और बाद में खत में लिख करके डाल देना। और अपने घर वालों के, अपने माता पिता के, भाई बंधु के नाम क्या वो पत्र में लिखवाता है, ये पेश है इस रागनी के द्वारा। के मेरे साथ रहणिया संग के साथी, और दया मेरे पे फेर दियो। क्या बात है गुरुजी। देश के ऊपर जान झोंक दी, लिख चिट्ठी में गेर दियो। मेरे साथ रहणिया संग के साथी, दया मेरे पे फेर दियो। देश के ऊपर जान झोंक दी, लिख चिट्ठी में गेर दियो। देश के ऊपर जान झोंक दी, लिख चिट्ठी में गेर दियो। हाँ, पहलम तै मेरे मात पिता के चरणों में प्रणाम लिखो। चाचा ताऊ बड़े बड़ों को मेरी दुआ सलाम लिखो। चाचा ताऊ बड़े बड़ों को मेरी दुआ सलाम लिखो। और जितने साथी साथ रहणिया, सबको राम राम लिखो। माँ के जाए भाइयां ने भी एक जरूरी काम लिखो। ओ, माँ के जाए भाइयों ने भी एक जरूरी काम लिखो। हाँ, जिस रस्ते मेरी अर्थी जावे, जिस रस्ते मेरी अर्थी जावे, उस उसका सबसे ज्यादा असर जो घर वालों पर पड़ता है, वो उसकी पत्नी पर पड़ता है। क्योंकि पिता के दो पुत्र हो सकते हैं, भाई के और भाई हो सकता है, बहन के और दूसरा भाई के राखी बांध सकती है, लेकिन उसका तो केवल एक ही मांग का सिंदूर है। उसके जाने के बाद में उसके जीवन में घोर अंधेरा हो जाता है। तो अपनी पत्नी के लिए भी कुछ शब्द लिखता है कि उसको भी ये समझा देना कि अपने दिल में धीरज धार ले। के बोला भला? हाँ, मेरी बहू नै कह देणा, ना कदे फिकर में गात करे, या तो कुल की इज्जत सै, कदे मामूली सी बात करे। ओ, या तो कुल की इज्जत सै, कदे मामूली सी बात करे। कौन किसे के संग में आया, कौन किसे का साथ करे। एक दिन सबने जाना होगा, कदे चिंता दिन रात करे। ओ, एक दिन सबने जाना होगा, कदे चिंता दिन रात करे। हाँ, जिसके संग में खाई खेली, जिसके संग में खाई खेली, छोड़ सजन की मेहर दियो। देश के ऊपर जान झोंक दी, लिख चिट्ठी में दे दियो। देश के ऊपर जान झोंक दी, लिख चिट्ठी में दे दियो। क्या बात है! कहता है कि उसका सबसे बड़ा कर्म ये है कि जो मेरे दो छोटे-छोटे लाल हैं, उनकी अच्छी तरह से परवस्ती करे और उनको अच्छी शिक्षा दे और उनके दिल दिमाग में देशभक्ति का भाव भरे और अगर हो सके तो उनको फौज में भर्ती करवा दे और मेरा बदला इन दुश्मनों से उतरवा दे। के बोला भला? हाँ, धीरज धर्म धारिए दिल में, ना तो खानदान में टुक हो जा। दो मूरत सै छोटी छोटी, कदे बालकपण में दुख हो जा। दो मूरत सै छोटी छोटी, बालकपण में दुख हो जा। पाल पोस के बड़े करया कर, जिंदगी भर का सुख हो जा। जवान अवस्था में बाप की तरियां, देश धर्म में रुख हो जा। ओ, जवान अवस्था में बाप की तरियां, देश धर्म में रुख हो जा। और बाप का बदला लेना हो ते, बाप का बदला लेना हो लेकिन एक काम तुम्हारे लिए भी मैं लिखवा रहा हूं, और एक संदेश, जो मेरे इर्द गिर्द मेरे साथी खड़े हैं, जो सीमा पर लड़ रहे हैं, उनको भी मेरा संदेश है। और क्या कहता है मरते समय? बल्ला हाथ जोड़ के, हाथ जोड़ के कह रहा सूं, मेरा इतना कहण पुगाइयो। मात पिता और भाई बंध की जाके धीर बंधाइयो। मात पिता और भाई बंध की जाके धीर बंधाइयो। एक काम मेरा और लिखो मत, उल्टा कदम हटाइयो। जिस जननी का दूध पिया मत, रण में आण ले जाइयो। ओ, जिस जननी का दूध पिया मत, रण में आण ले जाइयो। हाँ, जाट मेहर सिंह चाहे प्राण चले जा। जाट मेहर सिंह